अगर आप भी चाहते हैं सोनू सावन के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो आप हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। या दया गे महलया सकुलिया के प्रेजेंट बाय शारदा म्यूजिक मैनटा। या दया गे महलया सकुलिया के या दया गे महलया सकुलिया के मिक्स बाय चंदन बाबू। पूजावा ना कहली ना जुलिया के या दया गे महलया सकुलिया के या दया गे महलया सकुलिया के पूजावा ना कहली ना जुलिया के या दया गे महलया सकुलिया के सपना में आवे बड़ी ताड़ी पावे छम छम बजावे पायलावा के पूजावा ना कहली ना जुलिया के या दया गे महलया सकुलिया के या दया गे महलया सकुलिया के या दया गे महलया सकुलिया के कोचिंग कॉलेज करे साथे साथे पढ़ले केहू से प्यार नहीं हमारा से कोइले कोचिंग कॉलेज करे साथे साथे पढ़ले केहू से प्यार नहीं हमारा से कोइले कैसे भूल जाई उहो गलिया के कैसे भूल जाई उहो गलिया के या दया गे महलया सकुलिया के पूजावा ना कहली ना जुलिया के या दया गे महलया सकुलिया के या दया गे महलया सकुलिया के या दया गे महलया सकुलिया के मिक्स बाय चंदन बाबू। सोनू सावन हम लागे नहीं मन हो धक धक करे जब सोची धड़े कन हो सोनू सावन हम लागे नहीं मन हो धक धक करे जब सोची धड़े कन हो चंदन कहे दिल हलावा के चंदन कहे दिल हलावा के या दया गे महलया सकुलिया के पूजावा ना कहली ना जुलिया के या दया गे महलया सकुलिया के प्रेजेंट बाय शारदा म्यूजिक मैनटा।